टूरा बइहा गे हे, अभी मोर बिहाव कर किथे। जेठ बैसाख करवा ले रे कहेंव त नइ मानिस, अभी सावन भादो मोर बिहाव कर किथे। त कर दे ना रे भाई। तहूँ कइसे गोठियाथस संगवारी, बरसत पानी म कहाँ लड़की खोजे ल जाँव? मोर रहत ले तहूँ लड़की खोजथस संगवारी। मोर सारा के साढ़ू के भाई के बहिनी त हवय। हाँ, त कोन गाँव रहिथे? ए दे लाखा सार के तो आ, त काली जाबो संगे म। हव, ले ना चल दव, फेर ओहू टूरा साले ह त भाग गे, मोर बिहाव नइ करत हस कहिके। कोन जनी कहाँ हे तेला, ले ना फोन लगा के बलावत हँव। ले पूछ के बता। एक नंबर घर घराना हे, आदत व्यवहार ल फेर झन पूछ। अउ खान पान कइसन हे? एकदम शाकाहारी। त खाना उना बना लेथे नोनी? मैं अपन मुँह ले कइसे गुनगाँव सगा, ममा ह बताही। कमैलिन अतका त खाय ल देही त अचवा नइ पाबे, थारी ल झपट के लेग जाथे। अउ ओखर बोली ह त एकदम कोयली हे गा, कोयली, एकदम मधुर वाली, मीठा जवाब हे। राह ना, मोला भरन दे एक ठा ला। तीन चार चार ठी ल धर के आए हे, तोर सबके भरत ले हम खड़े नइ रहन। काबर भरबे? मैं तीने ठक धर के आए हँव। दूसर ह पाँच पाँच छे छे ठक धर के आए रहे त मैं ह कउहा बेले खड़े रहे त। त खड़े रहे त कइसे मही भरहूँ का पाँच पाँच छे छे ठा ला? बतात कहाँ, एकदम मीठी जुबान गा, मीठी जुबान। बताए के हिसाब से त मोला एक नंबर लगत हे। आते होही नोनी पानी भरे ल गे हे। ए ले भर ले बने, अउ घर म 10-12 ठी डब्बा होही तेनो धर के आ जा। दोखी ह जरहीन टोटकहीन अपन मन हे, अउ हमला बोलत हे। ए दे आगे नोनी, यही नोनी आय, जा तैयार हो के आबे नोनी। चुप तो गा तैं ह, भाड़ म जाय तोर सगा मन ह, काल आय कहिबे ओ मन ला, अभी मोर मूड खराब हे। भारी मीठ बोली हे सगा। बाबू, ये तो हमर घर ला सुक्खा बर्बाद कर दिही गा। भाग रे ददा, नइ त कच्चा फरिया कस हमी ल निचो दिही।